हाँ तो स्वागत बा हम भोजपुरी के एकांकी कविता आ कहानी एक एगो लेके आइल बानी जवना के सारांश ठीक बा। तो जोक जोक पाठ के हम एकांकी हटे एकांकी आ एकरा के राहुल संस्कृतायन जी लिखले बानी। इनका के केदारनाथ पांडे भी लोग कहत रहे ठीक के द्वारा रचित जोक एकांकी बा ठीक। यहाँ के जन्म 1893 ईस्वी में आजमगढ़ उत्तर प्रदेश में भल गए। इतना याद हो जाएगा चाहिए आगे। राहुल संस्कृतायन अपना एकांकी के माध्यम से शोषण करे वाले जमींदार साहूकार महाराजा सभी के पोल खोल दिहले बा। यानी कि ई जवन कहा एकांकी जवन लिखले बानी एमे शोषण करे वाला यानी दुख देवे वाला जमींदार साहूकार महाराजा ये सब लोग के पोल खोल देले बा ठीक। यहाँ के अपना एकांकी में दिखौले बानी कि कैसे एगो गरीब किसान नोहर राउत आपन खेती करेला और उहाँ के जमींदार कैसे बिना मोह के यानी निर्मोही के कैसे किसान के हक अपना लेता। यानी कि यानी जौन किसान वालो उनका पर जमींदार के हक बा। बिना मुंह माया के बिना किसी के इतना मेहनत किसान करता आ फिर भी ओकरा के ई जिम्मेदार जमींदार अपना लेता बिना मुंह माया के। चली आगे बा। राहुल संस्कृतायन गरीबन के समर्थन कैले बानी यानी गरीब जे किसान बा उनका के समर्थन देले बानी आ बतौले बानी कि जमींदार के हक कितना बा। यानी जमींदार के वो किसान के जौन खेती बा ओ पर कितना बा आ किसान के हक कितना बा ठीक। यहाँ के बा ई बात भी कहले बानी कि जमींदार जो होला सा खून चूसे के मुआ देवेला सा। यानी जो कहे के या मतलब बा कि किसान ई जमींदार बहुत जो के तरह होला सा जब तक कुल चीज ना लेला सा गरीब ना साफ गरीब से गरीब ना कर देला सा तब तक ना छोड़ेला सा। तो चलिए राहुल संस्कृतायन जी के जोक एकांकी पूरा भई। अब अगला है प्रेम का कलश जो कि एक कविता है और इसके रचनाकार सूर्यदेव पाठक हैं जिनको पराग के नाम से भी जाना जाता है। चलिए तो प्रेम के कलश के लिखल है बा तो सूर्यदेव पाठक पराग ठीक इनका के कहल गइल बा। भी भोजपुरी के विशेष रचनाकार सूर्यदेव पाठक रही ठीक जिनके पराग के नाम से भी जानल जाला ठीक। यहाँ के लिखल कविता प्रेम के कलश में मन के मंत्र मुग्ध करे वाली कविता बा। ई कविता जौन बा मन के मंत्र मुग्ध कर देवेला ठीक। यहाँ के एक कविता में जिंदगी के कलह तिराशा अंधकार और आपस में द्वेष के बीच ई सबसे भटकल आदमी के राह दिखावल बा। यानी कुछ लोग निराशा रहेला अनहार रहेला जिंदगी में उनका आपस में देख के जलत रहेला तो उहे आदमी के ई राह दिखावे के कोशिश कैले बनी प्रेम के कलश के माध्यम से। पराग जी मन में चंदन के सुगंध यानी मन के निर्मल करे के बात कहत बानी ठीक। एक कविता में कल्याणकारी सुंदर भाव के मन में तो पराग जी मन में चंदन के सुगंध यानी मन के निर्मल करे के बात कैले बनी ठीक। एक कविता में कल्याणकारी सुंदर भाव के मन में रख के बिना कौनो देख जलनी के आपस में सद्भाव रख के उन्नति के राह पर चले के प्रेरणा दिहल गइल बा। यानी ए प्रेम के सारांश में पूरा ई का नाम बा कि ई चंदन के सुगंध यानी मन के अपना फ्रेश रखे के बा केहू से जलन नहीं के रखे के ई का नाम बा। चली प्रेम के कलश हो गई। आगे बा रामेश्वर सिंह कश्यप द्वारा लिखल मछरी कहानी ठीक। मछरी कहानी 12 अगस्त 1927 में सासाराम में सेमरा गांव में भइल रहे। महान रचना करने वाले रामेश्वर सिंह के जन्म ठीक। यहाँ के उपनाम लोहा सिंह भी रहे। का नाम रहे लोहा सिंह। चलिए मछरी कहानी के रचनाकार कश्यप जी नारी समस्या के लेके यह कहानी के लिखले बानी। ये कहानी में मुख्य पात्र कुंती बाड़ी जेकर माई मर गई रहली जब उ 5 साल के रहली ठीक। कुंती एगो जवान लड़की बाड़ी
इनकर बाबू इनकर शादी करावे के चाहत रही, लेकिन कुंती के सौतेली माई ना चाहत रहली कि कुंती के शादी होखे। ठीक, काहे कि कुंती के 6 गो भाई बहन रहस जवन सौतेली माई के बाल बछरू रहस, यानी सौतेली माई के लड़का रहस जवन कुंती के भाई बहन लागत रहस। ठीक, कुंती सब काम संभालत रहली, यही से कुंती के शादी ना होके देते रहली। यानी कुंती के माई ऐसे ना होके देते रही कि अगर कुंती के बियाह हो जाई, अगर कुंती के बियाह हो जाई तो सब काम के संभाली, यही से ना होके देते रहली। एक दिन विधुर लड़का, यानी जेकर विधुर मतलब होला के जेकर औरत मर गई लोग, तो विधुर लड़का से कुंती के शादी होखे वाला रहे, यानी शादी सेट कैले रहन उनकर बाबू, लेकिन कुंती के जन माई रही उ ना करे दिहली, उ उनका से बर्दाश्त ना लिहल गई। काहे से कि अगर कुंती के शादी हो जाई तो फिर लड़का के बजाई, ई इनका मन में चलत रहे। ठीक, वो कहत तारी, माने कुंती के माई जौन सौतेली माई बड़ी तौन कहत तारी कि लड़की के मछरी ना होली स कि बहरी निकलला पर सड़ जिय स। ई बात बहुत बुरा लागल बा कुंती के। कुंती भी जवाब देले बारी कि लड़की मछरिये होली स, कौनो न तो कौनो लेके भागी। ठीक, तो ई मछली जौन कहानी बा तो लम्बेश्वर सिंह कश्यप के लिखल बा। धन्यवाद, सब्सक्राइब कर लीजिए।